सिनेमा तक कसे करी हमें सुतब आंगनवा है कसे करी हमें सुतब आंगनवा है कसे करी गर्मी के दिनवा है चुबेला पसीना वहाँ गर्मी के दिनवा है चुबेला पसीना तक कसे करी हमें सुतब आंगनवा है कसे करी हमें सुतब आंगनवा है कसे करी जब से गैल बाटे बहारा एको दिन नाही सुतेला हो देवरा पिया हमर जब से गैल बाटे बहारा एको दिन नाही सुतेला हो देवरा नींद हो ना आवे सखी हो बरसे नयन महा नींद हो ना आवे सखी हो बरसे नयन माता कसे करी हमें सुतब आंगनवा हो कसे करी हमें सुतब आंगनवा हो कसे करी घनश्याम के बनाई सजनमा संजय के रोजे खिलाइब हम खनमा घनश्याम के बनाई सजनमा संजय के रोजे खिलाइब हम खनमा घरवा में पिंटू पिया हो लागे न मनवा घरवा में पिंटू पिया हो लागे न मनवा कसे करी हमें सुतब आंगनवा हो कसे करी हमें सुतब आंगनवा हो कसे करी